ए तुलसा माई, माफ करिए, तेरे पत्ते तोड़ूं, के करूं, छोरे कै खांसी जुकाम हो रही सै। चा प्या दूंगी ना, तेरे पत्त्यां की तो चैन मिल जाएगा, ठीक हो जाएगा। जय हो शंकर भगवान, ए भोले भंडारी, मन्नै भी संकटां तै आजाद कर मेरे मालिक, तू तो भोला तो भोला ही है। जय गौरा माता की जय, शिव पार्वती की जय, गणेश बाबा की जय। शंकर भगवान त्रिलोकी के नाथ, सबका बेड़ा पार करे, म्हारा भी कर दे। माँ। हाँ बेटा। के पूजा करण लाग रही सै के? और बेटा। ले मना ले भोले। न्यू कहा करें, भोला तो भोला ही सै भाई, हैं? सबके बेड़े पार करे सै, तो अपने भी करेगा। मैं तो न्यू कहूँ, ए शंकर भगवान, म्हारे घर का कलेश मिटा दे, बस सुथरे ढाळ रह जा, सतबुद्धि दे दे छोरी नै इसनै। बस इसे के ऊपर छोड़ राखी है माँ। के करां बेटा, घर में जी भी कोनी लागदा ना, जिब तै वा बहू गई सै, अर दुनिया पूछण लाग गई, के बात सै, के बात सै, क्यूँ गई, के बताऊं, के ना बताऊं। माँ, न्यू बता ना, तै इसनै नैना नै समझा कोनी दे के? अगर मैं कहूँगा तो तड़कै न्यू कहेगी, भाई नै सुहांदी कोनी मैं। बेटा देख, माँ के कोई इसी होया करे, अक बेटा का घर बिगाड़े, कोई माँ इसी कोन्या, लाखां में तो दो चार होंगी, पर इस टींगरी नै तो मैं इतनी समझाऊं सूं, फेर भी आगे पाछे टीच मारी जा सै। अर या रिया सूधी ए इतनी सै, जो इसकी सारी बर्दाश्त करे। मन्नै तो न्यू भी कही थी, मार मुंह पर रैपटे इसके, ना माँ, नणद सै आखिर नै, ब्याह की घाल द्यांगे तड़के, के बेरा किसा घर बार मिलेगा। बहू तो इतनी समझदार, अर या देख। बस यो ही डर सै माँ, जद तड़कै किमे रिया नै कह दी, तो न्यू कहेगी, भाई सिखांदा होगा भाभी नै जद कह। सही कहे बेटा, अड़िया दड़िया काजी के सिर पड़िया। बहू भी न्यू सोचे सै, अक माँ उसनै धमकांदी कोनी होगी। तेरे भी मन में न्यू सै, अक जब माँ चाहवै तो छोरी नै सुधार सके सै, पर किमे न किमे तो इलाज इसका करणा ही पड़ेगा। अरे मैं तो न्यू कहूँ थी, भाई कोई बाळक देख के इसकी रांड काट दे, ब्याहण जोगी हो रही सै। न्यू के माँ मन्नै नैना बूढ़ी लगे है, सै तो मेरी भाण ए। मैं न्यू सोचूं था, अक भैया कॉलेज पूरा कर ले, जद ए देख द्यूं, लेकिन इब तू भी कह सै, अर वो जिसके रंग ढंग जिसे हो रहे हैं ना रोज के, तो न्यू लागे मन्नै तो कॉलेज बाद में पूरा होगा, पहला ब्याह ही करना पड़ेगा। बेटा, बाळक बदी करण लाग जा ना, तो न्यू सोच ले, माँ बाप का तो जी दुखी होणा ही होणा, घर का कलेश तो मिटणे कोनी देंदी या, हैं? अर फेर इसनै छोरी सै, छोरी बण के रहणा चाहिए सुथरे ढाळ। क्यूँ इतनी बड़ी चौधर करे सै, चौधर करण में बैठी। न्यू बता ना माँ, पहला किम्मे कोनी था, यो मेरे ब्याह पाछे इसके के सांप सा लड़ गया कि भैया नागण बन गई? सब किमे तो इसका हाथ में सै, हैं? न्यू जाण ले बेटी सै एक, बढ़िया खा ले, बढ़िया पहर ले, आच्छी छूट दे दी, या छूट दियोड़ी बेटियां नै आच्छी ना होंदी बेटा। ये फेर किसे नै किमे ना थापे, करूंगी किमे थोड़ा बहुत कंट्रोल, तू चिंता ना करे। अर मैं तो न्यू कहूँ बेटा, तू बहू नै जाके लिया, हाथ पां जोड़ के, गलती तो अपणी ए सै। माँ, वा के न्यू कह भाई मैं कोनी आऊँ, लेकिन इब रोला यो सै, अक भाई मैं लिया आया अर फेर इनका तड़कै जूत बाज्या, तो मैं इस मारी कहूँ हूँ, अक भाई पहला नैना तै बात कर ले, उसे समझा ले, भाई सोहणी ढाळ रह ले, तेरे साल दो साल और रह रहे, तेरे कर देंगे पीले हाथ। ठीक है बेटा, या बात भी सही कह, आ जाण दे उसनै, आ जाण दे उन्हां नै कॉलेज में तै, फेर करूंगी बात। न्यू है तड़कै नै फेर जूत बाजे, वा फेर जा, भाई जी तो उसके भी सै। बेटा का पीहर में भी न्यू पूछण लाग जा, बेटी नै 2 महीने आई नै हो जा सै, अक छोड़, क्या खातर छोड़ दी, के बात सै, किमे इसमें कमी होगी? माँ, रिया है ना, बहुत दुखी सै उसकी बात तै, लेकिन वा मन्नै कह कोनी अर ना तन्नै फील होण दे, अक भाई उसनै किसी बात का बुरा लगे। हाँ बेटा, संस्कार अर असली खानदान उरे पिछाणे जाया करे सै, अर वे सारे गुण उस बहू में सै। चाल माँ, घर नै चाल के बतलावां, के बाहर बैठे रहवां। चाल बेटा। अर ये तुलसा तोड़ ली के? और चा प्याऊंगी मेरे बेटा। ले, मेरे को खरासी हो रही गला में कसोती। अच्छा। भारी भारी गला हो रहा है। नैना, आ ली कॉलेज में? आ ली भाई, किसे तै ना बताऊं तो। बखते आ गया आज तो। कोई ना, कल रात नै 8 बजे आ जाऊंगी, जब हो जाएगी शांति तेरे जी नै। मैं किमे अच्छी बात करण आया था अर तू इस तौर में बोले सै। तो भाई, इसमें क्या गलत बात है? मैं जल्दी आ गई, कोई ना, मेरी जल्दी क्लास लाग गई थी। अर तू पूछ ली के बादल पाट गया, बुझ जी से पहले। सारी बात बताऊं, जद किमे काम करूं और जद किते जाऊं, है ना? तो किमे पूछ नहीं लूं, भाई कोनी तेरा, तेरे तै बड्डा सूं, हक बणे मेरा पूछणा। यही तो बात है, तू बड्डा है, जद इतने पूछे ना, क्या ना पूछे। मैं न्यू पूछण आया हूँ, अगर सोहणी ढाळ राजी राजी तेरी भाभी तै बोले तो उसनै ले आऊं। वा काम करे राजी बोलण के, बता, तू खुद बता दे। के तीर मारे तेरे वा, वा तो मुंह तै जबान भी कोनी काढे ना। ना काढती जबान, गुणी है वा, और गुणिया का ओड़ ना होया करे, समझ गया? हाँ, तू ए स्याणी होगी, तू ए समझदार होगी इस घर में। अक भाई, सब किमे तन्नै बेरा पाटे। मैं तो सच बोल दूं, जद तन्नै भुंडी लागू हूँ। वो तो किमे ना बोलदी तेरे आगे ते, पाछे तो सारे कारनामे करे वा। जद सोच, आड़े तू मेरे ते इतनी जबान लड़ाण लाग रही, वा तो पराई जाई सै, उस ते कितनी जबान लड़ांदी होगी, मैं सारी समझूं। किमे काम करे ढंग का, उसके रहते रहते भी सारा मन्ने करणा पड़े, उसके जाए पाछे भी, तो के फर्क पड़े, चाहे जाओ चाहे आओ, मन्ने मतलब ना सै उससे। तन्ने जाणा किते न किते ब्याह के, ठीक सै? मैं उसकी तरियां ना करूं, ठीक सै, और ना मेरी माँ ने इसे संस्कार दे रखे मेरे तै। जो ये तेरे तेवर है ना, मन्ने तो लागदे कोन्या आगे पार बसाओगे तू, सारी उम्र मेरी छाती फूकेगी। हाँ, उसकी मेर लेण लाग रहा, शर्म तो ना आती होगी, तन्ने तेरी भाण तो टूक की तरह तोड़ के बगा दी और उसकी खोळी भरे हांडे। तो भरणी पड़े सै, ठीक सै। हाँ। राजी राजी बोले सै, राजी राजी काम करे, तेरी ढाळ कोनी, काम भी करणा भी पड़ जा तो नाक मार के करे। कर तो दे हूँ, उसकी तरह पड़ी तो ना रहती, आज मेरे पेट में दर्द, आज मेरे सर में दर्द। मन्ने तो नू लागे है, ये सारे दुख दर्द है ना, तेरे ही बंडा रे। घणा बोलण की जरूरत ना है, मैं अपनी बात ना कर रही, तेरी बन्नो की बात कर रही हूँ, के अपनी बात मेरे ऊपर उल्टी लेके पड़ा है। तेरा है ना, घूम फिर के रोळा उस पे आ जा है, तन्ने इतनी एलर्जी हो रही उसते, अक वा सुहांदी को छोड़, उसका जिक्र भी कोनी करणा चाहिए तेरे आगे तो। रहण दे भाई, जब मैंने सच्चाई बता दी ना, तो किते ना तू इतना बोले, नू कहूंगा सही करे बेबे, तन्ने वा आड़े तै टाह दी। के सच्चाई बताओगी तू? के कर दिया ऐसा उसने? मैं तो नू सोचूं तेरा घर बस जावे, पर उसके लक्षण अच्छे ना है, ठीक है? उसके कोनी, तेरे कोनी। उससे के कोनी? म्हारे तो समझ में कोनी आंदी भाई, इसा उसने के कर दिया तेरा? अक भाई तेरे को आड़े रहंदी बर्दाश्त कोनी होंदी। माँ तो टाइम पर रोटी भी ना देती, मैं ही देऊँ घाल घाल के, मेरे तो खून चढ़े है। रहण दे, बेरा सै मन्ने, माँ सारी बतावै मन्ने भी, नू कोनी भाई तू आड़े रह तो इसका मतलब मन्ने किम्मे कोनी बेरा। तू सुणेगा के माँ की? रहण दे, बहू का गुलाम है, तू सुणे था बहू की। थोड़ी बहुत शर्म कर ले, तेरे तै बड्डा हूँ, ठीक है? बड्डा है ना, जदे मन्ने बोलना पड़ रहा है, जब बड्डे आले फर्ज निभाओगा ना, तो मन्ने बोलण की जरूरत ना भाई। और के कमी रहगी फर्ज निभाण नै? तेरा सारा खर्चा मैं देण लग रहा, तेरा कॉलेज का मैं देण लग रहा, तेरा खाण पीण का, तेरा फोन का, सारा खर्चा मैं देण लग रहा, और क्या की कमी रहगी? अच्छा, तू ये भी ताने मारेगा मेरे, अपनी बहू ने संभाल लेने, की राही चाल री वा। तू कह के कुहावै सै, ठीक सै ना, मन्ने आज ती कोनी कही। हाँ, हाँ, मेरी ये दो रोटी दूभर हो रही है तमने तो। तेरी बहू जो चली गई, तू तो नू सोचे इसने भी काढ दूं घर तै, पर नू के लिकड़ू हूँ। ठीक कह थी माँ, अक भाई नैना खातर छोरा देख ले, नू पार पड़े कोनी। अर मन्ने तो नू लागे है, यो तेरा परथा मन्ने बहुत जल्दी ये करणा पड़ेगा। तू करेगा मेरा परथा? अपनी ढूंढ ने तो संभाल ले, यो करे था मेरा परथा, और तेरे कहे तो मैं कर भी लेऊंगी। इतनी फालतू समझ ली। मन्ने जिसे तेरे लक्षण दिखे ना, तो मन्ने नू लागे, मन्ने तेरा परथा करण की जरूरत भी ना पड़ेगी। मेरा दिमाग खराब करण की जरूरत ना है, समझ गया ना? कुछ उल्टा ए कुहा लेगा, बता दिए, बेशक बड्डा हो, सर पर चढ़ कर नाचे मेरे। भाई माँ ठीक के कहती भाई, के करां इस छोरी का? नू उसने ना ल्याऊं तो रोळा, इस तै कहूं तो या जी ना हो सै। नैना, चाय बणा ली के तन्ने? आ गई माँ, एक आधे कीर्तन रह रहे हो तो वो और करया। तो सारी हाण खड़ी खड़ी क्यों बोल लिया करे? तो और क्यूकर बोलूं? तन्ने तो अपना घर दिखता कोनी, पड़ोसियां के जाके बैठ जा तड़के पहले। आए भजन कीर्तन करण की उम्र सै, बता, इब भी राम के नाम ना लूंगी तो कद लूंगी? घर में सुख शांति हो ना, जद करया करे भजन कीर्तन, ना कि नू मुंह उठा के भाज जावे। आए, मुंह ना ठाण की के जरूरत है? किते जागा जिब गेली रहेगी माणस का मुंह तो। और रही बात, तेरी माँ सूं, तै मेरी माँ ना बणे। इसा के कह दिया माँ, जो तू मेरे सर पे चढ़ गी आते? एक बात बता, बेटी और माँ के बेरा के के मन की, तन की, दुख की सारी बतळाया करे, घर गृहस्थी की, पर तेरे में तो एक भी वो गुण कोन्या, अक माँ के गैल बैठ के किमे पूछणा, किमे बतळाणा। क्यों, माँ मेरी गैल घणी पूछ लेवे, माँ तो अपनी दोस्तां से जाके बतळाण लाग जावे है। माँ के तो ढब्बे पाले ना पूरे होते। मन्ने तो बेटी इसा लागे सै, तेरी पढ़ाई पूरी हो ली आज। घर ने बैठा दूंगी, खोस की ये किताब। आगी समझ में? माँ, मैं राह की बात कहूँ हूँ, वो तेरे छोरे ने समझा ले, वो लड़े मेरे गेले, जद मेरा दिमाग खराब होवे, जद मैं तेरे ते कहूँ, ना मेरा के दिमाग चले, मैं तेरे ते कहूंगी। तेरा तलाकी लागे सै वो, भाई सै तेरा, आगी समझ में? और तमीज तै बोल्या कर, और बेटी की ढाल रह ले, जो छोरी रहा करे घर में। वो मेरी मेर ना लेता, अपनी बन्नो की मेर लेवे है, क्यों करूँ मैं उसकी मेर? बेरा तन्ने भी सै, अक बहू में कोई कमी कोनी, अर बेरा मन्ने भी सै, पर इतने पंजे उखाड़ने भाभियां के आच्छे ना होंदे, ये नणदां के काम ना होंदे। बेरा ना तू के चाहवै सै उस बहू तै? रहण दे माँ, तू मेर ना लेवे उसकी, मन्ने बेरा है, तू तो उसते दबे है, कदे वा तेरे तै रोटी ना देवे, पर मैं ना दबती किसे ते भी। ए वा समझदार सै, दबदी कोन्या, इज्जत करे सै, आगी समझ में? तू सै चंडाल, बेटी होके भी, अर माँ ने ये बात कहनी पड़ रही है। तू समझ जा, सुथरे ढाल पढ़ ले, जब पढ़ना तो सै तो, अर ना पढ़ना सै ना, तो तेरी इसी रांद काटूंगी, हांडेगी तू दुखी होंदी। हाँ, हाँ, मन्ने कह ले, मन्ने बेरा माँ, जद एक लुगाई दुखी होंदी कह करे सारी बात, तू तो मेरे ते दुखी होगी, तन्ने तो वो प्यारे होगे, तेरा बहू और बेटा, मैं क्यां ने प्यारी हूँ थी। मन्ने तो बहू बेटा में रहना सै, आगी समझ में? अर मन्नै गलती दिखै सै ना, उसनै टोकूं सूं। अर यो ए काम होया करै बड़ा आदमी का। बड्डे आदमी का तो एक भी फर्ज ना निभाती तू, निभावै ना, तेरे छोरे नै ना कहवै ये बात। हाँ, घणे संस्कार हैं तेरे में तो, एकली एकली चा नै झोंकण लाग री। न्यू तो कोनी ले माँ, तू आई सै, ल्या तन्नै भी चा की घूंट ल्या के दूं। हाँ, हाँ, 10-15 गिलास धर लियो आड़ै नीचे, अर माँ के आण की बाट देखूं। माँ का रात का बेरा ना, दिन का बेरा ना, कीर्तनां में जाई रहवै। इसे बेरा ना के भजन हो गए वो। तन्नै कदे न्यू एहसास कोनी होंदा, तेरै कितनी लंबी जीभ लाग रही सै। रामफल सब। के कर बाबू? बैठ जा। मैं न्यू कहूं था। हाँ। ये धर्मा तन्नै कोए मिल जाएगी? मिलता रहे, के हो गया? मिलता रहे तो इन्हें बता दे, इन्हें को मिलना बाबू का तो रुपये ले आया था। वो दे दे, फिर ब्याज का ब्याज लागेगा, सिर का बोझ पायां पड़ेगा, दिए कोन जाए, गरीब आदमी सै वो। बाबू गरीब आदमी तो सै। तन्नै कोनी बेरा होगा, ये बारिश आ रही थी, उसका ढूंढ पड़ गया बेचारा का। मैं तो कहा था, लेकिन मेरा प्याई साथ दे। मेरे गोज में 10,000 रुपये पड़े थे, मैं तो वही दिया है। भाई, एक बात बताऊं, स्याणे माणस कह्या करै, अगर जाथर थोड़ा और बोझ घणा, जो माणस ठावैगा, वो दुख पावैगा। आपां भी इतने लैंडलॉर्ड कोनी, न्यू समझ लिया, अपणा गुजारा सुथरा हो रहा है। और रही बात ढूंढ पड़न की, सरकार मदद भतेरी करण लाग रही है। जो कि जो मदद ये करणा चाहवै है और तेरी जाण पहचान है ना, तो उसका फार्म भरवा दे, है ना, कि पीसे मिल जाएगा, ढूंढ बन जाएगा। एक बात है, तेरे लिए 10,000 रुपये हैं, वो तो उसके सिर होएगे। और भाई तै भाई कोई भी कमजोर कोनी है। अगर तू के सोचे दो पीसे छोड़ दूंगा, वो माणस गरीब जरूर है, फिर खुदगर्ज सै वो, 1 रुपया भी को राखेगा। तो बाबू, एक बात और भी तो सोचना है। हाँ। जितना यो भगवान आपां नै देण लाग रहा है, यो लोगां की मदद करण तै, उनकी दया भावना देखण तै, जद देंदा होगा, अक न्यू ऊपर तै गेर देगा, आपां बुरे कर्म करी जावां, उसको फल तो मिलेगा आपां नै। अर जो अच्छे करांगे, वो आगे चाल के अपणे काम आवैगा। बात तेरी भी मानू हूँ मैं, अगर जो तू कह है 16 आने सही सै। फिर बेटा, आपां है ना, जो न्यू देण लाग गे ना, तो ये जो ले जा है ना, इनकी नीत खराब हो जाएगी। न्यू सोचेंगे, और पवन पै 20,000 रुपये ले आए, उल्टे देने की जरूरत कोनी, नाट जाएगा। स्याणे माणस कह्या करै, अक सारी चीज ठिकाणा अच्छी लाग्या करै, बिना ठिकाणा सुथरी कोन लाग्या करै। दो पीसे ले गया, उसके लिखवावां क्यों सां, बेरा है, अक उसका न्यू उचाटी रह जा देही में, अक ये पीसे उल्टे भी देणे हैं। बेरा है बापू, देख, मन्नै तो ज्यादा बेरा नहीं, मेरे तै स्याणे ताम ही हो, लेकिन मैं तो न्यू चाहूँ किसे गरीब की मदद हो जाए। इब उसकी आंखां में बाबू आंसू आएगे, मेरे पै कोन देखी गई, मैं तो दिया आया। इब तेरे पै लेके आए जांदे हो या किमे और कराया जांदा हो तो कर आइए। बेटा, एक बात तो कहूँगा, अक पाछला जन्म में मन्नै अच्छे कर्म करे होंगे, अक इसी भागवान तै बीरबानी मिली थी, अक कदे मेरे कहे तै बाहर नहीं लिकड़ी। अर इसा ए बेटा, बस मेरा भाग और जो मेरा कर्म खुद का, वो कमजोर लिकड़्या। क्यों? तेरी माँ का साथ थोड़ा ही था, साबत गाम में भलाई ले राखी है। अक बीरबानी तै इस तै तलै तलै देखी, कदे न्यू नहीं कही, अक स्याणा तन्नै के कर दिया, चाहे घर में मन्नै टोटा करया हो और चाहे नफा। ठीक है बाबू, बाकी मैं तो जद तै पैदा होया, जद तै होश संभाल्या, मन्नै तू ही देख्या है, मेरी माँ भी, मेरा बापू भी। अर माँ का प्यार किसा हो बापू, मन्नै तो बेरा ही कोनी। कदे ताई नै रोटी दे दी तो खा ली, कदे चाची नै पूछ ली तो खा ली, बाकी लाड तो बहुत करया करती ताई चाची। अर माँ होंदी तो के बेरा बाबू, कितने। कोई बात नहीं, जो है ना, वो ठीक हो, ऊपरआले की इतनी मर्जी थी। अच्छा, मैं न्यू कहूं था, ये तो पढ़ाई लिखाई कर ली तन्नै, हैं? रिश्ता ले लूं? बाबू, किसी बात कर रहे हैं? इब रिश्ता लेके, बता, मैं अपने पैरां पर खड़ा हो जाऊं, सुथरी ढाल कड़े काम धंधा तो लाग जाऊं, वा फैक्ट्री की सोच रहा हूँ, वा तो कर लूं। बेटा, सारे काम हो जाएंगे। बीरबानी लक्ष्मी का रूप हो है, और घर में लक्ष्मी आओगी ना, तो न्यू समझ ले, वारे न्यारे हो जाएंगे, क्याहें की जरूरत कोनी पड़ेगी। और मैं या चाहूँ बेटा, अक कोई गरीब से घर का बालक आवे, और आए के सारे ठाठ देखे, पानी की बाल्टी बाहर तै नहीं लेनी पड़े, सब किमे भीतर है। और बेटा, एक बात और कहूँगा, जै तन्नै अच्छी लागै तो, मैं तेरा बाप जरूर सूं, तेरे दोस्त की ढाल हूँ। कॉलेज में गया है, यार दोस्तां में बैठा उठी भी करी है। जै कोई बालक निगाह मार रह्या हो ना, तो मन्ने बता दिए। चिंता ना करे, हाथ जोड़ लूंगा मैं अगले के आगे, पाँव पकड़ लूंगा। क्यों, मेरे बेटे की खुशी है ना, उसे मेरी खुशी है। बाप बन के नहीं, मैं तेरा दोस्त बन के जीना चाहूँ। बाबू, किसी बात करे है? मन्ने जद तै होश संभाल्या है, जद तै बस तैं अर मैं इस घर में दो जने तो हाँ। अर सब सारे कानी नू देखी है। गाम में थारी जितनी इज्जत थी ना बाबू, मैं तो बस उसकी कानी देख के चाल्या हूँ। अगर यो काम करूंगा, इस तै मेरे बाबू की इज्जत और बढ़ेगी, तो वो काम कर दिया। अर यो काम करूंगा, इस तै मेरे बाबू की इज्जत घटेगी, तो वो काम कदे कोनी करया बाबू। अर ना इसा मानै तू कि मेरे पसंद कोई है कि ना है। बाकी बाबू, मन्ने 6 एक महीने और दे दे, मैं अपने पैरां पे खड़े हो जाऊं। अर फिर जै अगर मन्ने ब्याह ईब कर लिया ना बाबू, तो मेरा ध्यान सारा उस पर चला जाएगा, मेरा काम धंधा कोन जाओगा। बेटा, 6 महीने कोनी, मैं तन्ने साल भर भी दे दूं। फिर न्यू बता, मेरा जी कोनी करे अक मेरे भी पोता पोती हो, उन्हें खिलाए जा। तन्ने बेरा है, यो घर खाण ना आवे, इस घर में जी कोन लगदा। एक आधा बालक हो जा ना, तो खो पे बिठा के ना गाल में लेकर जा, तासां आले धोरे बैठ जा। लोग न्यू कहे ना, अक यो मेरा पोता है। जब मेरा भी जी करे है, अक मैं भी न्यू कहूँ, अक यो मेरा पोता है, पोती है। हाँ बाबू, मानूं तेरी बात भी। बाकी न्यू है देख, इब रिश्ता टोहण लगेगा, इतने 6 महीने तो भी लिकड़े जाएंगे, इतना मैं मेरा काम धंधा भी कर लूंगा। बाकी तू टेंशन ना ले, मैं देख लूं। हाँ, मैं यह कहना चाहूँगा तेरे पे, अर मन्ने बेरा भी था, अगर मैं जो फैसला लूंगा ना, उसके खिलाफ मेरा बेटा कदे भी कोन जावे। अच्छा, आज लग गया हूँ बापू, तन्ने जो कह दिया, वो पत्थर की लकीर है, मन्ने मैं। न्यू कहूँ था, फ्रिज में दही धरी है और परोठे बना रखे, मन्ने तन्ने बेरा है ना, तेरे पसंद सै, खा ले जाके। कोई ना, खाऊं मैं, मैं भिवानी जाके आऊंगा फिर एक बारी। के ले आवा भिवानी तै? काम थोड़ा है, वो फैक्ट्री के कागज पूरे करवाने। चलो भाई, ठीक सै, जो करवाना हो वो करवा ले, मेरा वाला काम मैं कर लूंगा, ठीक है? ठीक। ठीक, जा। आराम तै, 6 महीने जरूरी मन्ने। अम्बे 6 महीने आला आया इतनी बार में, मैं देखूंगा 6 महीने करने हैं, के करना है। 10 बजे का टाइम दिया था यार, अरे इतनी ना आगे बढ़ी है, 10:30 हो लिए। इतना बाट के मैं देख्या करूँ, मन्ने भी तो 11 बजे का टाइम दे रख्या है। पर वा आगे ना बढ़ रही। चल ठीक सै, फिर मन्ने के करना, टाइम पास करने तै मतलब मन्ने तो। आ जाएगी, आओगी तो, नहीं आओगी तो अपना 11 बजे चला जाऊँ, पकड़े होगे ना। अरे किसका आ गया? हाँ, अरे नहीं, अरे तैयार होने लग रहा हूँ यार अभी। हाँ हाँ, कोई बात कोनी, तो आ लूँगा मैं, 11 बजे तैयार लूँगा, चिंता ना माने। ठीक है, ओके, ठीक है। आ गई नैना? आ गई। और कैसे हो आप? मैं ठीक सूं, पर यो के था? टाइम देखिए एक बार। रहण दे, फोन में देखण दे, मन्ने देख राख्या है। जो बाट देख्या है ना, उसने बेरा पाटा है टाइम के हो रहा, के नहीं हो रहा। 10 बजे का टाइम को तो 10 बजे होया करे, और 10:30 हो रही। तो सॉरी, आज ही तो लेट हुई हूँ। और तब आप लेट आते हो तब? फिर माणस का सौ काम हो जा, तन्ने तो कॉलेज में लिकड़ां बाद के काम बता। फिलहाल तो सीधी घर से आए, कॉलेज में तो नहीं आई, इसलिए लेट हो गई। और चल ठीक सै, कोई बात आपने बेरा ना मेरे घर के हालात, सारे मेरे पीछे लाग रहे हैं। अरे बेरा मन्ने तेरी बात, जद मैं तेरे गेली हूँ ना, सुनो मैं तेरे साथ में, क्यों भड़क ले रही थी फिर? थम तो मेरी गेल हो, जद मैं थोड़ी बहुत जी रही हूँ, ना कस गी मैं। जीण तै ही मेरा यार, पर मरण ना देता मैं। मेरी टेंशन हो रही है बहुत घणी। क्या की टेंशन होगी भी यार? भाई और माँ मेरा रिश्ता देखें हैं, और मैंने थारे ते पहले भी कही थी और आज भी कही, थारे अलावा मैं किसी और से ब्याह ना करूँ। फिर मैं कौन सा किसी और गेली करूँगा ब्याह? मैं तेरी कहना है पक्का है अपना, मैं करूँगा तेरे गेली ब्याह। और तू कहे तेरा भाई तो तेरे बात करी थी, मन्ने कर राखी करना बात। मेरे घर का लव मैरिज तो कोई प्रॉब्लम कोनी, समझ गई? हाँ पक्का है। तू पर फिर मेरे घर के तो ना माने। तेरे घर के ना माने, मना लेंगे, कित जांगे? सैं तो घर के, पराई तो कोन तू। बस तो फिर। मन्ने घर के तै कोई मतलब भी ना है, चाहे घर के मानो या ना मानो, मन्ने थारे गेले ब्याह करना है। अरे मान जाएंगे तो ठीक सै, अरे नहीं तो मन्ने मनाने हो, समझ गई? ठीक है, बस थम मेरी गेल रहो पूरी जिंदगी। अरे छोड़ ये बात सारी, इब तू न्यू बता मन्ने के खाओगी? देख ले मैं वाड़ी जगह। चला फिर। अरे यार। परसों तो भूल आया मैं। कोई बात नहीं, मैं रही जब, तम किस चीज ने खाए? मेरे अकाउंट में रपे हैं, मैं ट्रांसफर कर दूंगी। अरे वाह रे वाह, वाह रे वाह, तू कदी बिना पीसे नहीं आंदी। समझ गई? इतने तो राखने पड़े हैं। पर मैं यार पर्स भूल आया। कोई नहीं। और सुन बात। फिर उस बात पे जाऊं मैं। ब्याह खातर जितनी कोशिश हो ना, मना लिए, क्यों मैं ना तेरे बिना रह नहीं सकता। हाँ, हाँ, मैं भी ना रह सकती थारे बिना। मैं माँ तै करके देखूंगी बात, और मैं तो न्यू सोचूं, इनने के बताना, नुए कर लेंगे, के बेरा माने ना माने। फिर वही बात करे ना, मैं जब तक कह दिए कि भाई, मेरे घर के लव मैरिज के खिलाफ ना है, भाज के शादी करने के खिलाफ है। अरे मैं भाज के शादी करना नहीं चाहता, ठीक है? वे धूमधाम ते गाजे बाजे ते ब्याह करना चाहूँ। ठीक है, देखूंगी, करूंगी कोशिश। ठीक है। देख, सही कहूँ था ना, हैं? मैं चाय पानी पी जिए घरा, बता सीधा ओड़े की ओड़े भाज था। अरे भाई, बेरा के है, तेरी भाभी भी ल्याणी भाई, वा गाम जा रही है। जद मैं तेरे धोरै आया था, मैं कहा एक बार गाड़ी दे दे भाई, उसने ल्याऊंगा। तो फिर ले जाए यार। ते जा क्या हो बताओ है, बहनी जा कहंदा बताया तू। तो फिर के बात होगी, मैं तो दूसरी ले जाऊंगा, वा ले जाऊंगा छोटन ती। ना नू करन, मन्ने वा दे दे छोटनी भाई, मैं वा ले जाऊंगा। वा ले जा फिर। तू मन्ने इसी चलानी आवे यार, थोड़ी बहुत किते भीड़ पड़ेगी तो खामखा नुकसान हो जाएगा यार भाई। कोई ना, वा ले जा, तेल घलवाना पड़ेगा उसमें, तेल आधे की टंकी हुई दिखा। और घर पर बता, अंकल जी ठीक सै भाई? अरे ठीक सै यार, अंकल जी ने एक टेंशन और दे दी। क्या हो गया? नू कह बोले, रिश्ता कर दूं तेरा। हैं? और मैं नू चाहूँ हूँ, एक बार मैं खुद के पैरां पे खड़ा हो जाऊँ, उसके बाद में कर ले बाबू, तू किमे कर। भाई, एक बात तो थोड़ी मेरे भी खटके है, वा कर लूंगा भाई तेरे ते। देख, अच्छी हो तो कर ले, और जब बुरी हो तो वो भीतर में रख ले। अरे भाई, सै तो घर की ये बात। देख, तने रिश्ता वाला जिक्र करे है ना, जब बात दिमाग में आ गई यार भाई। हाँ, तो फिर बता, के बात सही है? फिर तो बात करूँ कि ना करूँ, अक सीधा अंकल तै कर लूँ। कौन सी सोच में खो गया? अरे ना भाई, नू करूँगा, मैं अंकल तै बात कर लूँगा, अंकल तै बात करना चाहूँगी भाई। वाह। तो अंकल तै के बात करा, मेरे तै बता दे यार, के बेरा मैं सारा लगा दूं, अंकल ती बात जावे नहीं। अंकल तन्ने आपे बता देगा भाई। बेरा ना भाई, तू भी बातां ना, ना जलेबी की ढाल घुमाण लग गया। कदे भी जलेबी सीधी नहीं बन सकती, तेरी बात भी सीधी नहीं हो सकती। भाई देख, बात इसी है। तेरे लायक बात है कोनी, यानी कि मैं कर लेंदा तेरे ते भी, लेकिन अंकल जो तन्ने बताओगा ना, तेरे सारी समझ में आ जाएगी और तू उस बात ने समझ भी जाएगा। अच्छा। इब दोस्ती में या बात आगी, लायक अर ना लायक आली। हो जाया करे यार भाई, एक आधी बात घर ना बात करने की, ब्याह है, मैं बतू कुंवारा सै, समझा? अच्छा, तो मजाक करूं मैं भी, कोई बात ना। देख, ब्याह था बस नुआ, जिस तरह मैं मांगदा हांडू गाड़ी, अक भाई ल्याणा, ये सोचनी पड़े, बता पड़ा है भाई, समझा है? भाई, तेरी गाड़ी तै घरा खड़ी कर लिया कर, मन्ने तो कदे कही ना तू ल्या के दे ना लेके जा। ना, गाड़ी में तो भाई तन्ने मेरे में फर्क कोन समझा भाई। देख, जो दोस्ती निभाया करन, जो दोस्त का फर्ज बना है, वो सारे निभाण लग रहा तू, लेकिन वो दोस्ती का फर्ज आज मन्ने भी निभाना है, इस मारे कहूँ मैं अंकल तै बात करूंगा भाई। क्यों होगा, मेरे पे कोई गलती सलती तो नहीं होगी है? किमे तो बात सै अंकल तै करण जोगी है, जद तो कहूँ। ओ गुरुदेव, अंकल तै बताए के मेरे तै मरवा ना दिए, पहला बताऊं हूँ, नहीं देख लिए, रांगड़ तोड़ दूंगा तेरी। दोस्त कोनी के, मजाक कोन कर सकता है? फिर ठीक सै भाई, आजा तन्ने चाय पियाऊंगा भाई साहब। चाय पी? हाँ, अंकल भी घर है, पाऊंगे, बात कर लिए। फिर एक काम करेगा ना? के? गाड़ी काढ के दे दी मेरे पे, लिकड़े कोनी अड़ता। मिला दूंगा। देख, यो मेरा घर। चल भीतर। अच्छा। तन्ने आज मेरे ठाट बाट दिखाऊंगा। और वो देखिए के के मेरे घर में। समझ गए? आपका घर तो बहुत अच्छा है। और घर वाले बाहर जा रहे हैं। तुम्हारा घर तो बहुत अच्छा है। घर ना छोड़, या गाड़ी देख, या गाड़ी मेरे भाई के ससुराड़ी आंदी थी। और देखो उड़े देख, दो बाइक खड़ी, दो दो बाइक्स हैं, पुरानी होगी थी ना, तो ससुराड़ी आने, भाई के ससुराड़ी आने, या बाइक बुलेट सै, रहने दे, किसी दिन तन्ने घुमाने ले जाऊंगा। या जब मेरा भतीजा होया ना, जब दी थी। और सुन मेरी बात, मैं भी नहीं चाहूँ हूँ, मेरी भी इज्जत इस तरह ही रहे, कम नहीं होनी चाहिए मेरी इज्जत। थमने तो बेरा ही है। के बेरा है? कि मेरे घर के ना माने अपने दोनों के ब्याह ने। अरे, इतना तो वो दे भी ना पावे जितना थारे भाई की ससुराल ने दे रखा है। ना भाई, या बात देख ना, या चाल नहीं की, किमे नहीं कर सके ना, तो इतना जरूर करना पड़ा तेरा भाई पे। सुन मेरी बात, जो बरात आओगी, उसका बढ़िया तो खाना करना पड़ेगा। दूर क्यों जा तू, उसका क्यों टेंशन ले रही है? मेरी बात तो सुन ले, तू प्यार ना करदी के मेरे ते? हाँ, हाँ, बहुत घणा करूँ। फिर इतना तो करा सके तू, जो बरात आओगी ना, उसका खाना बढ़िया हो, कोई ठीक सै। और दूसरी बात, घाट तै घाट मतलब छोटी गाड़ी तो दुआ देगी, ताकि मेरे यार दोस्तां में मेरी इज्जत बनी रहे और वो मेरा मजाक नहीं उड़ावे, समझी? और बात सुन, यो तो पिछला एरिया है घर का, जिसमें सिर्फ साधन खड़े करने की जगह है यार, अगला तो तुम देखे ना है। जब पीछे वाला घर इतना मस्त है, तो आगे वाला भी बहुत अच्छा मिलेगा। और बात सुन, मैं तेरे तै घणा प्यार करूँ, घर ना जाके ना ये बात कर लिए पक्का। मैं तन्ने छोड़ना नहीं चाहता, मैं तन्ने खोना कोनी चाहता। मैं भी तेरे तै दूर ना होना चाहती। पक्की बात है ना? आज कर लेगी ना बात? ठीक सै, पक्का करिए। भोली बूच, इस बरगी 70 आवें हैं। और ठीक सै, किमे ल्या के देगी तो बढ़िया है, कर लूँगा। नहीं, मन्ने के तोड़ा छोरी का, पवन नाम कह दिया करे। दो बंदा तो बाहर को लगा मैं। ये नलकी आड़े गेर राखी गाम में। हेलो। या पाटा और की। हाँ, चलो। 1 मिनट करो। लपेट दो इसने। ओहो, इसका मतलब महारानी आ गई। क्यों महारानी, तेरे घर तै ना सदी के तेरी? आए, ब्याह राखी हूँ बेबे आड़े, याड़े ना आऊंगी तो और जाऊंगी कित? कित्ते मर मार लेखा है, पर म्हारे घर में क्यों आई? ईब के उजाड़ के जाओगी इसा? आए, मैंने पहले क्यों उजाड़ दिया नैना? म्हारा तो पूरा घर बिखेर के धर रखा है तने, किते ना बसाया। नैना, जो या तेरी जबान है ना, या ना बसने देती। मैं तो अपना घर बसा ही लूँ। मेरे गेला जबान लड़ाने की जरूरत ना है, ना तो तू भी जाने है मैं के कर सकूं, फिर अंजाम के होगा। मतलब, तू कहना के चाहवे है? मतलब यो, जो तेरे तै कहा जावे, जो तेरे तै जवाब मांग्या जावे, सिर्फ वो करया कर, समझ गई ना? तो तन्ने बेरा है, 1 मिनट नी लाऊंगी इस घर तै बाहर काढती होणी। ना, ना। जय मन्ने मेरे भाई। के बतलाओ सो? कुछ ना, बस पूछूं थी भाभी तै कि तू ठीक भी है इतने दिनां में आई। तो उरे गाम में खड़ी होके बतलाओ, भीतर ना बतला लो। कुछ बात इसी होवे है जो बाहर हो जावे, क्योंकि कचरा हमेशा बाहर फेंक्या जावे, ना कि घर के अंदर। मेरा फोन आवे, मैं एक बारी भाई। ठीक है थी। के बात? अनजान बणो हो, अक जानबूझ के एक्टिंग कर रहे हो? तमने के बेरा कोना, अक वा के के बोल के गई है? जब तम आए ना, मन्ने देख लिए थे कुआड़ां में, वो तो बस मैं जानबूझ के कोना बोली। तमने भी तो बेरा पाटा है, थारी भाण थारे पाछे तै कुकर सलूक करे है। नहीं, बेरा मन्ने भी सारा है, लेकिन मैं नू चाहूँ हूँ अक भाई कुकर इसके फेरे होके अर इसकी डोली आड़े तै उठ जा। मैं उससे पहले कोई बखेड़ा खड़ा करना कोनी चाहता इस घर में। अर जब मैं इब इसके मार दूंगा, तो या नू कहा अक भाई तने सुहांदी कोनी। मैं नू कहूँ स्याणी, थोड़े दिन की बात और है, कर ले एडजस्ट। देखण लग रहे हूँ रिश्ता, मिलदी है और इसका ब्याह करके और इसने उरे तै भेज दूंगा। कोई बात कोना, आपके कहने देख के जी रही हूँ और आपके कहने देख के घर बसा रही हूँ। जब आप भी आपकी भाण की ढाल करते ना, तो मेरा तो मरना हो जाए। के करूँ, तो घणी ए समझा ली, मन्ने भी घणी ए समझा ली, माँ ने भी घणी ए समझा ली। इब आखिर में यो करना पड़ेगा। मैं नू सोचूं था कॉलेज पूरा हो जा, पाछे कर देंगे, लेकिन इसने ना जमा नू छाती में राध गेर दी। इस मारी है ना, माँ ने अर मन्ने फैसला करया है, इसका महीना 20 दिन में किते देख दाख के और इसका रिश्ता कर दे। ठीक है, चलो इब इतनी टेंशन ना लो, आ जाओ, चाय बना रखी। बाकी उसकी बातां ने ज्यादा दिल पर ना लिए, ठीक सै? राजी राजी रह और राजी राजी काम कर। सोमबीर, अंकल जी। अरे कौन सा है? राम राम अंकल जी। अरे राम राम विक्की। हाँ अंकल जी, ठीक सो? हाँ ठीक ठाक भाई, तेरा यार तो उरे कोनी। अच्छा कोनी के? कोई बात ना, बात तो मन्ने थारे तै करनी थी। मेरे तै? हाँ, थारे तै करनी थी। तो बोल बेटा, के बात सै? हूँ ठीक ठाक है? हाँ, सब राजी खुशी, सारी मौज। चलो ठीक सै। नू कहूँ था, नू सुना तम सोमबीर का रिश्ता रुश्ता का जिक्रा करो थे, उसने बताओ था मन्ने वो। भाई जिक्रा के करां, रिश्ता तो लेणा ही है, अर तन्ने भी इस बात का बेरा है, अक म्हारे टूक घालणिया कोई कोनी ना। अर भाई सही पूछे ना, तो मैं भी छक लिया ही, मेरे पर रोटी कोनी कोई जांदी। ठीक बात सै, है ना? देखो, टाइम पर सारी चीज करनी भी पड़े। हाँ, न्यू है, टेम से सारे काम हो जां ना तो अच्छा होया करे, टेम लिकड़े पाछे मुश्किल हो जाए। न्यू अंकल जी, देखो, आप मन्ने भी कई साल तै जाणो हो। हाँ, जाणू, अच्छी बात। अर मैं सोमवीर तन्ने कई साल तै जाणू हूँ। हाँ, कहने का मतलब यो है, एक दूसरे तै जाण पहचान चोखी हो रही है। चोखी हो रही है, यानी कि अपना तो घर भर का काम सै। हाँ, इस बात में कोई शक नहीं। अर थमने बेरा है, म्हारे भी वा नैना सै, वा भी स्याणी हो रही है। मतलब मेरे समझ में कोनी आया, तू के कहना चाह? मतलब तो के है अंकल जी, आप समझदार हो। मैं न्यू कहूँ था अक या यारी दोस्ती हमारी कई साल पुरानी, अर या रिश्तेदारी में बदल जा, तो मेरे हिसाब तै सब किमे ठीक हो जा। अरे वाह, मन्ने के बेरा, ये आजकल के बालक इतने स्याणे अर समझदार हो रहे हैं। एक बात बताऊं बेटा, 1 लाख की बात कही तन्ने। कहण का मतलब यो है, अक जब तक एक दूसरे ने जाणदे ना हो, पिछाणदे ना हो, उड़े रिश्तेदारी नहीं करनी चाहिए। अर तू तो जाणे भी है, पिछाणे भी है, तन्ने तो व्यवहार का ही बेरा है, अर हमने तेरा बेरा है। तो न्यू बता, बरात लेके कद आणा है? वो तो थम बड्डे हो, माँ तै बात कर लियो, बैठ के बतला लियो। वो मेरे या बात घणे दिन की दिमाग में घूमे थी अंकल जी। फिर थोड़ा है यानी कि छाती पै हाथ धर के सोचूं था, कोई बेरा ना अंकल जी हिम्मत कोनी पड़ी। बस वो न्यू कोनी हुई। अब अंकल जी कदे न्यू कह दे, भाई थारा ब्योंत के अर म्हारा के, वो बस डर मन में न्यू था, कदे अंकल जी न्यू सोचें भाई तू आ भी क्यों गया, इस मारी बहुत डर था मन में, लेकिन आज हिम्मत मार के आणा ही पड़ा अंकल जी। बेटा, एक बात बताऊं, कद्दे भी आदमी की हैसियत पीसा तै, कपड़्यां तै नहीं देखनी चाहिए, दिल तै देखनी चाहिए। तेरा दिल देख कितना बड़ा है, तू छोरी आला है अर फिर भी उरै आके बैठ गया अर रिश्ते की बात करी है। तेरी उम्र छोटी मानूं हूं मैं, कोई बात कोनी, उम्र छोटी है, फिर तन्ने फैसला कितना बड़ा लिया है। जो फैसला मैं भी नहीं ले सका, वो फैसला मेरा भी जी करे था अक तेरे घर में रिश्तेदारी हो। मैं या चाहूँ, मेरे घर में जो बालक आवे ना, उसने किसी चीज की जरूरत महसूस ना हो, आगे आगे सारी चीज मिले। ठीक बात अंकल जी। और दूसरी बात, जब तेरी भाण मेरे घर की बहू बने है, तो इसतै फालतू मन्ने चाहिए के है? और रही दूसरी बात, तेरी भाण उरै आवेगी ना, तो न्यू समझ ले, सब किमे संभालना उसने है। मन्ने चाहिए दो रोटी, और तू जाणे, और तेरा यार, तेरी भाण। यो तो मैं भी समझूं अंकल जी, भाई जो इस घर में आओगी, वा राणी बन के रहेगी। और रही बात थारी, थमने सोहनी ढाल जाणूं, और वो तो मेरा यार सै, अगर किमे तू मैं हो भी जाएगी तो मैं तो उसने धमका दूंगा। वो तो मेरा छोटा भाई बरगा है भाई, बात जीजा बन जाएगा वो। चलो अच्छा, एक बात और कहूंगा भाई, न्यू छोरी छोरी तै काम कोनी चालता है, मैं दहेज भी लूंगा। अंकल जी, किसी बात करो हो आप? मैं ठीक कहूँ बेटा, गलत कोनी कहंदा, डरै ना, दहेज लूंगा, फिर दहेज में न्यू तो कोनी पूछी तन्ने के लूंगा। के लोगे अंकल जी, बताओ, जिसा पुगेगा उसा पुगाऊंगा। धन नहीं चाहिए, मन्ने संस्कार चाहिए। जो इज्जत की चुंदड़ी ओढ़ के मेरे घर आओगी, जिसे तेरे संस्कार है ना, उन्हें संस्कारां में लिपटी हुई तेरी भाण इस घर में आवे। अंकल जी, संस्कार तो आपने बेरा है। बाबू जाने के बाद में छोटा था जद तै घर संभाल्या है। छोटी उम्र में ब्याह हो गया था। दुनियादारी बहुत देख ली, दुनियादारी अपना आप सिखा दे सब किमे। जिसे मेरे संस्कार सै अर मैं जिसे मेरी भाण ने दे सकूं था, उसे मन्ने मेरी भाण ते दे राखे हैं। बाकी आपके घर ने आओगी तो आप म्हारे ते तो और भी बड्डे हो, आप और सिखा लियो उसने, कोई छोटी मोटी कमी रह जा तो। बाकी मन्ने मेरी भाण में कोई कमी कोनी छोड़ राखी संस्कार देण। ठीक है बेटा, तेरी बात सिर माथे। और रही बात तेरी भाण की, पर तेरी भाण कोनी, मेरे घर की बहू बनेगी, यानी कि इज्जत मेरी है, वो आगे काम मेरा है। और इतने तन्ने जो संस्कार दिए हैं, मेरा मन है और विश्वास है मन्ने, अक उनमें कोई कमी कोनी आवे। ठीक है, तेरी माँ ने जाके कह दे, संदेश दे दे, अक मैं मेरी भाण का रिश्ता पक्का करया है। ठीक है? ठीक सै अंकल जी। हाँ। जरूर कहूंगा। बहुत बड़ा बोझ तार दिया आज आपने मेरे मन में तै, बहुत बड़ा। बोझ नहीं होया करे, ये फर्ज होया करे। और दूसरी बात, मीठा मुंह करके जाना पड़ेगा, है ना? वा तो करते रहांगे, ये तो सारी उम्र आना जाना है। ना, न्यू कहा करे, मीठा मुंह करके जाओ ना, तो मीठा ही बोल्या करे। ठीक है? ठीक है। आजा। चलो। बेटी, रिश्ता देख दिया, यो तो काम हो गया बढ़िया, न्याल हो गए। केरा कै जगह हांड लिए, अर ढंग का रिश्ता ए ना पावै था। इब तो ढंग का मिल गया माँ, इब क्या टेंशन ले रही तू? हाँ बेटी, खूब ठाडा घर बार बतावैं सैं, अर बढ़िया बिजनेस सै, अर सासू सै कोन्या, न्यू कहा करैं ना, बोल्या सासू ना सुसरा अर घर लागै सुथरा। आजकल आलियां नै चाहिए कोनी, एक बुड्ढा सै अर एक छोरा सै। आपरली तो भी कोन रहवै सासू के धोरै, सुणे कोनी, अपणी ए ना सुणती, सासू की कित सुणै थी। ए बेटी, के बेरा ब्याह पाछै सब सुधर जाया करै, या भी सुधर जाएगी। आए माँ, कुत्ते की पूंछ आज ती सीधी होई है जो इब होगी? बात तो ठीक है, अगले का गण जाणिए। या भी है ले। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, फिर ब्याह की क्यूकर के सोची है? बेटी, बेटी जामी सै तो ब्याह भी करणा पड़ेगा। अरे करणा तो पड़ेगा, मुहूर्त मारत कढ़वाया अक नी, कुंडली कांडली दिखवाई है कि ना दिखवाई है बामण पै? बेटी, तनै बेरा ए सै, विक्की कच्चे काम तो करै कोनी, सारे पक्के करेगा। अर रिश्ता भी जाण पछाण की जगह करया है। जाण पछाण की जगह? के बात माँ, इसा कौण है? रिश्तेदारी में है के अपणा कोई? ए ना ए, वो तन्नै के देख कोन राख्या, सोमबीर है। अच्छा। माँ उसकै सै कोन्या। अर रही बात, बढ़िया काम धंधा सै छोरे का। अर आपां नै भी न्यू सोच राखी सै, घणा बड्डा कुणबा में या ब्याह दी, तो या एक दिन भी रोटी ना देगी सेक की। या भी सै। आए माँ, फिर अपणी छोरी तो इतनी सुथरी, वो सांवला, काला भूंडा। ए बेटी, ये काले काले भूंडे भूंडे बहुआं की कदर बहुत करया करैं। या बात तो तू गलत कह सै। अच्छा, थारा छोरा इतना सुथरा रहा, इसका मतलब मेरी कदर ए ना कर रहा? बेबे, वो तो तैं जाणै अर के वो जाणै। हैं? ये थारे बीच में मैं बोल दिया, अच्छी लागूंगी, माँ होगी ना। तावली तावली रोटी सेक लियो, छोरा रोटी खाण आया कोनी साज, हैं? बाकी एक बात बताऊं, मन्नै मुश्किल लागै, थारो घर बसा लेगी। कदे अगले नै दुखी कराया जाके। ए, तू न्यू तो ना बोलै, सुथरी सुथरी बोल, या बात तो जचै ए सै। के बात ना बोलै, मेरी ए गेल इतने खसिए राखै, आगे चाल के के करेगी या? बेटी, ये तो घणी गई, थोड़ी रहगी, कोई दिन की बात और सै, चली जागी, तेरा ए राज, तेरा ए पाट, तन्नै ए रहणा सै। मन्नै तो कोई राजपाट चाहिए ना, तू रही यार। बस तो दोनों माँ बेटी रह लेंगे, ठीक सै। हम तो न्यू चाहवां छोरी सुखी पावै, सुथरे ढाल आपके घर नै रहवै। देखिए, ये रोटी कती सीळी कर ली खाते खाते। बेटी, जाड़ नै दांद नै अलग अलग खांगी, के खाई जा। कहूँ थी यार, जब ले दूध मैं भे दूँ, वे भी ना मानती तू मेरी बात। ये ले राख्या दूध है। न्यू कटोरे में घाले देखियो भाई, के मैं तोड़ तोड़ के ना घाल दूँ है और घी गेर दूँ है, मड़ा हाई सी सुथरी खाई जाए। ए बेटी, इस उम्र में घी खुआ के बाड़ में गेरना। क्यों गेरना पड़े? खाओगी जाए तो जब एको दिन जींदी रहोगी ना, मर लेगी, सटक जाएगी दूसरे लोग का। अच्छा ना, फिर तू घर की राणी हो जाएगी, पर तो चौधर करूँ मैं। मन्नै कोई और राजपाट चाहिए ना। ठीक सै, तो जुट जा तैयारी में, ब्याह के मैं सूट साट सीम दी। आए माँ, मन्नै के टाइम है सूट साट सीमण की। बाकी एक बात बता, ब्याह करेंगे, के कुछ लेणा देणा करणा है? ए बेटी, बड़े बड़े कुणबे में लेणे देणे होया करैं, उनका इतना बड़ा कड़ै कुणबा सै। बुआ होगी एक आधी, है, छोरी उनकै सै कोन्या। अर फेर सब कह नै नाटगे थे वह, अक मन्नै दहेज तै कती नफरत सै, किमे ना देणा। माँ, वे तो नाटगे थे, अपणी औकात तै भी तो देणा पड़ेगा किमे, ताकि काल नै जाके छोरी नै किमे सुणना ना पड़े। बेटी, जो पुगेगा ना, वो तो आपां भी कसर ना छोड़ां, कराएंगे किमे न किमे। बाकी एक बात सोचूं थी मैं, वे आवैं ग्रुप लोन आले, उन पै लोन लान ठा ले मैं, किमे सहारा लाग जाएगा ब्याह में। ए बेटी, लोन आली कह सै ना, वो फिर किस्त आला बिघन माची जागा, आए भी ना, कुया पाऊंगे और कुया ना पाऊंगे। ए माँ, दे देंगे आराम आराम तै, के हो है, छोरी नै तो सुथरी ढाल ब्याह के घाल देंगे ही। एक बात बताऊं, जो न्यू कह ना, इब हम दहेज ना लेते, कल नै वे बात बात में ताना दे देंगे, अक भूखे नंगे कर राखी है, किमे भी ना ल्याई। चल ले, ठीक सै बेटी, कर लिए, तू ही समझदार सै, किमे करै वो। बस इब तैयारी में जुट जा, आधी भड़क तो तू ए कर देगी मेरी पूरी। कोई ना, तू टेंशन ना लेवे, मैं बात करके देख लूंगी। आज जाओ कोनी के आप काम पे? हैं? आज जाओ कोनी आप? जाऊंगा मैं। अच्छा देख, एक बात करनी थी यार मन्नै तेरे तै। देख, इस घर में आई है तू, अर तेरे आण तै पहला इस घर में जो कुछ मेरा था ना, मेरा बाबू था। मेरी माँ का चेहरा तो मेरे याद भी कोनी आता। जद तै होश संभाला, मेरे बाबू ने माँ और बाबू का दोनों का प्यार दिया। और जितनी इज्जत मैं मेरे बाबू की करूँ, उस तै किमे न किमे ज्यादा इज्जत तन्ने करनी है उसकी, क्योंकि मेरे सिर के ऊपर उसे का हाथ सै बस। हाँ, ठीक सै, बेरा मन्ने भी है कि बाबू की इज्जत करया करें। और नू और बता दो कि किस टाइम तम ड्यूटी पर जाया करो और किस टाइम आया करो। रोटी पाणी बणा के धर लिया करूंगी पहले ही। ड्यूटी पे जाण की तो इसी बात सै, सुबह जाण का तन्ने बेरा ही है, अर शाम ने काम जिस हिसाब से चाले है, उस हिसाब का बेरा कोनी। के बेरा 10 भी बज जाए, रात में 11 भी बज जाए, अर के बेरा टाइम तै भी आए। अर हाँ, एक बात और, देख, जो इतना बड़ा घर सै, तन्ने एकली ने संभालना है, किसी चीज की जरूरत पड़े, कोई भी चीज तन्ने चाहना हो, मैं ते बता दिए। अर किसी चीज तै नू ना राखिए कि भाई मैं दूसरा घर आ रही हूँ, मेरा ब्याह हो गया, ये हो गया। जिस हिसाब से तू थारे घरां रहा करती ना, उसे हिसाब तै उरे रहिए, तन्ने कोई दिक्कत कोनी आवे। पक्का? हाँ, पक्का। मेरे बाबू के सामने कदे ना बोलिए, मेरे सामने मेरी गाल बक लिए, थप्पड़ मार लिए, कुछ भी कर लिए, लेकिन मेरी इतनी गवाह है कि तू मेरे बाबू की इज्जत कर लिए। ना, ना, मैं थारे क्यों मारूंगी? ना, बात कहण में आ जा, और बात रही अड़ोस पड़ोस की, कोई दिन मैं तन्ने अड़ोस पड़ोस का बेरा पाट जाएगा, म्हारा मेरे ताई है, या तन्ने सारा मिला ल्याओगी। ठीक है? ठीक है। हाँ, और किमे कुछ ल्याणा तेरे खातर आंदे नहीं आज? ना। किसी चीज की जरूरत हो? इब्बे तो कोनी, बता दूंगी। हाँ, दिन में किमे याद आ जाए तो फोन कर दी मेरे तै। ठीक है, और बाबू आ जाएगा खेत कान तै थोड़ी देर में, बाबू खातर रोटी पो दिए, खुआ दिए, ठीक है? ठीक। इब जाऊँ मैं? पक्का? हाँ। ठीक है, जाऊँ। कुछ लेणा कोनी? ले आइयो जो थारा जी करे। बता दे फिर, मैं तो वो ही ले आऊंगा। मन्ने के बेरा इब तन्ने के पसंद है, के ना पसंद है। जो जो अपना टाइम बीतेगा, अपना बेरा पाटता रहेगा। मेरी पसंद की तो कदे उड़े ना पूछी, तो थम के पूछोगे? उड़े ना पूछी? कोई ना, उरे पूछ लूंगा। मैं पूछण लाग रहा, मन्ने बता दे फिर। ना, जो थारा जी करे ले आइयो। एक बात बताऊं, जितनी इच्छा मेरी है ना, उस तै फालतू तेरी है। और तेरी इच्छा, हर इच्छा पूरी करूंगा मैं, टेंशन ना ले। फिलहाल तो मेरी इच्छा सिर्फ इतनी है कि थम ड्यूटी पर जाओ। अच्छा। और जो थारा जी करे, वो ले आइयो। मन्ने घर तै बाहर काढना चाहवै है? नहीं, इसी तो कोई बात कोनी, काम पर तो जाणा है, इब ना तो 1 घंटे पाछे। तो इससे अच्छा तो अपने टाइम सर चल जाना। बाकी मेरा तो जी नू करे यार, 1-1.5 महीने छुट्टी ले लूं मैं, घर रह। क्यों? काम कौन संभालेगा फिर? काम, हाँ यार, बात भी। तू भी चाल्या कर ना मेरे गेल। मेरा उड़े के काम? किमे हाथ मेरा भी बटवा दिए तू, पढ़ी लिखी सै। ना, मैं घर नै ठीक सूं। अच्छा। हाँ, घर नै भी ठीक सै, क्योंकि बाबू रहा है घर नै, उसकी सेवा पाणी करना भी जरूरी है, चाय पाणी देना भी जरूरी है, है ना? चल ठीक है, मैं जाऊँ, हैं? गया तो क्यूकर ना क्यूकर, बाकी है तो चिपटन को की तरिया। बात करण बैठ जावे ना तो बोले जावे, चुप होण का नाम भी ना लेता।